गोपालगंज जिले के आन बान शान जात के मुसलमान मरहुम बेचू मिया जो भोजपुरी बोलो तनी सही भोजपुरी के कर देना हमारा भिखारी चाचा के। तो चलिए हम गाय कलाकार प्रमोद सिंह राठौर बेसी परिचय हुआ सब सिखा देवे के बाद। बिहार में कोई ऐसा जिला नहीं जो प्रमोद सिंह राठौर से हिला नहीं। हम रुपया देने है तो ये कौन मतलब ना भइल और वाला छोट भाई है और हमरा के बड़ भाई कहि लेनु इतने भाव हम चलिए हमार ली 200 रुपया सिगरेट पीएम ए ना जना तिरंगा का दाम सही का अच्छा चले चले ठीक बा निकले भैया निकले। बहुत सुंदर कलाकार हमार छोट भाई आशुतोष सिंह शेर जी जो आप सबके बीच में गीत संगीत सुनौनी हो अच्छा लागल बा और हमरो अच्छा लागल। आशुतोष सिंह शेर जी आई एम फेर जी हेलो तो चले फेर जी हनुमान जी के हमनी के दरबार में चले के बा। हाँ हनुमान किसे कहते हैं? किसे हनुमान के लिखाला कलम से हम का कहते हैं चोप से कुछ और लिखाला भैया कलम से लिखाला। हां पहले पेंसिल से लिखा था कुछ और लिखाला कलम से लिखाला पहले कंडा से देखिए तो पुरस्कार सही कहत है नंद किशोर महतो ओकरा कंडे से लिखा किशोर महतो और देखिए बिना गौले हमरा मनोबल के बढ़ौनी तुलसी के लकड़ी अब एको गो गीत ना गौनी तले हमरा पैसा पड़े लगल का जाने हमार माने राशिए को चलेला ठीक है पहले गौला के ले ले हाँ हमरा किशोर भैया बड़े बड़े पुरस्कार देनी। हनुमान जी सदैव कृपा रुआ ऊपर बना के रखे अरुआ अपन कृपा प्रमोद सिंह राठौर को रुआ बना के रखे। पैसा ले बाद में दाची अरे विदेश राम जी जेकरा नाम के राम जी आई हमर लगे बनी रहो बाद राम लागल बा वाह जी विदेश राम जी चली उत्तर प्रदेश हाँ जहाँ कहीं भी रही पद प्रतिष्ठा दोनों बरकरार रहे जय हो ना जी। हनुमान के लिखाला केगा हन सनु मो आकार मा अनो हनुमान हनुमान तो ह से हरि कथा कीर्तन में आपन नहीं लगावत बारन नू से नुकसानी लाभ राम के श्रेष्ठ बतावत बारन ना जी ह से हरि कथा कीर्तन में आपन नहीं लगावत बारन नू से नुकसानी लाभ राम के श्रेष्ठ बतावत बारन माँ से मान भक्ति बड़ाई के पद पावत बारन न से नहीं के कुछ हम तो ऐसे स्वयं हनुमान कहावत बारन। ये हनुमान शब्द के विशेषता हमरा केहू कहे राय बहादुर केहू शेक्सपियर आ नाम रहे भिखारी ठाकुर घर कुतुबपुर दियर भिखारी भाई तो भिखारी चाचा जेकर एबरा ढेर लोग कलाकार भई यही गोपालगंज जिले के आन बान शान जात के मुसलमान मरहुम बेचू मिया मरहुम जैसे हिंदू में केहू मर जाला ओकरा पहले स्वर्गीय लागेला आ मुसलमान भाई लोग में केहू अगर मर जा ओकरा पहले मरहुम लागेला। तो मरहुम बेचू मिया गोपालगंज जिला के रहनी अपना हाँ जात के मुसलमान हो के तब वो हिंदू धर्म के ग्रंथ गवनी इतने ना महाराज अपना सिवान जिला में पंडित फागू बाबा पटेढ़ा पटेढ़ी निवासी वहाँ के व्यास रहनी। अपना छपरा जिला में बाबू वीरेंद्र सिंह वहाँ के व्यास रहनी उ लोग व्यास रहे महेंद्र मिश्री बाड़े लोगों में वही जब महेंद्रो मिश्री बाड़े छपरा जिला से अनेकों कलाकार हमने के जौन भोजपुरी बोलो तनी सही भोजपुरी के कर देना हमारा भिखारी चाचा के ए भरा केहू के कोनो पुरस्कार मिल जाओ एबरा इतना लोग कलाकार बा पवन सिंह खेसारी लाल लेकिन पद्म श्री के हकदार अगर केहू भइल तो हमने के मैथिली ठाकुर पहले हमने के राष्ट्रपति अगर केहू के पुरस्कार मिलल होई कलाकार लो में तो हमारा भिखारी ठाकुर जगर जगर चौक पर रहती बन गई मूर्ति बन गई ओ जा हमने के गोनइयो रहे दू गोल हां भिखारी चौक ना जी। ए जा पुलिस जादो हमने के डोरीगंज निवासी एगो गीत गावत रहनी का गावत कि दर्द दे के ना श्याम मथुरा परैले जी अरे दर्द दे के ना
यही गीतिया के मॉडलाइज करके हमारा महेंद्र मिश्र हाँ जे निर्गुण पूर्वी के सम्राट का है वहाँ के गीत गौनी कैसे कि पियर रे भैली ना हमारी सरसों जई सन देहियारा अरे पियर रे भैली ना लव यू आशुतोष सिंह शेर जी के हेलो जागरण गौनी हमारा मृत्युंजय जी हम 2 मिनट जागरण गाए लेकिन बाबा के देश से लगे कि हनुमान जी के होके ये जो 3 गोला बाका ये जब 3 गोल ये जब 20 जना प्याज ट्रक से लाद के आइल पर अब कुछ लोग टेम्पू से चलो बजाओ फिर पहुंचो लो छपरा चलिए मैया अरे अंजानी लला नवा हो रहा अरे सोहई